प्रयाग क्वीन। कहाँ जाथो? बाय रुद्राक्ष। बाय। बाय। चलो, छोड़े ला होथे गाड़ी में है ना। गाड़ी से अभी जाथे, जा रे, खाऊ खा लू है, पैसा दे तेका। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन आप सबो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। तो अभी मैं ह जात हूँ महासमुंद, अउ मैं अकेला जात हूँ। ये मोर पहली सिंगल ट्रैवल है। मैं एकर से पहली अउ एको घाव अकेला ट्रैवल नहीं करे हूँ, पहली बार करत हूँ। तो अभी बस आ गे, कुछ देर में बस छूटही, तो आप मन ला मिलथों, ठीक है, थोड़ा देर में। मैं बस बैठ गई हूँ, अउ अभी मैं निकलने वाला हूँ। ये मोर पहली ट्रैवल व्लॉगिंग अकेला वाला, मतलब सीधा महासमुंद। ये दे मैं दाई संग बैठ गई हूँ। गर्मी में ना ट्रैवल करे से हालत खराब हो जाथे। अभी कार आए रहे तो तीसरी सब अभी पूरा खत्म हो गया चेहरा। अउ फिंगेश्वर पहुँच गया हूँ, कुछ देर बाद महासमुंद पहुँच जाऊँ। संगवारी हो, मैं आज से पहली कभू भी अकेला कहूँचो गे नहीं रहे हूँ, ना बस में, ना गाड़ी में, ना कुछू में, कोई दूसरा गाँव नहीं गे रहे हूँ। पहली बार अपन गाँव से दूसरा गाँव जात हवों, तो मम्मी घर में भेजे घलो नहीं, त पहली बार गे हूँ, तो अच्छा लगिस मोला, अउ मजा भी आइसे, अउ कुछ कुछ सीखे ल घलो मिलिस हवे। तो आप मन के एक्सपीरियंस कैसे, आप मन ला अकेला ट्रैवल करना पसंद है कि ग्रुप में करना पसंद है, तेला कमेंट करके बताओ मोला। अउ आप मन कौन कौन ह अकेला ही ट्रैवल करथे, तहू ला बताओ। घेरी बेरी बस बदलई हो गे, लेकिन अब फाइनली अपन डेस्टिनेशन में पहुंचने वाला हूँ। थोड़ा देर बाद मोर बहनी लेगे ला आही, तो चलो सीधा घर में मिलथन आप मन ला। तो अभी पहुंच गई हूँ मैं बड़ी माँ के घर में। ये देखो, और टीवी चलत हे और नेहा बैठी है, नेहा, नेहा। तो हाय, अब पहुँचे घर, अब बने लागिस, मतलब अब्बड़ गरमात रहिस हे। त संगी हो, अभी शाम के बेरा है, 4 बज गए हे, अउ घर में बड़ा सिकट लागथे कि गाँव आए हूँ मैं हा। तो का बताऊँ, का लागत, अभी जाबो एती ओती तब बने लागही, घर में तो असकट लागथे। ठीक है, त आप मन ला घुमाहूँ गाँव ला, कौन गाँव, आप मन पूछत रहे हो ना कौन गाँव के शादी है, कौन गाँव के शादी, त बेलसोंडा के हरे, मैं उहचे आए हूँ, जिहाँ शादी में आए रहे हो ना, आप मन ला दिखात हूँ। ये देखो, यही करा है मड़वा खड़े रहिसे, अउ ये दे दीदी के शादी है रहिसे, तो अपन दीदी घर आए हूँ, अपन बड़ी माँ घर बेलसोंडा, इहचे आए हूँ मैं शादी में। काम वाम हो गए है, चाय वाय पी के रेडी हो, मतलब मैं तो चाय नहीं पीऊँ, चाय नहीं पिए हूँ, लेकिन अभी हमन कहीं जाने वाला हन, तो अभी जात हन, चलो चलथन। मोर हाथ में का है, ये तो पैकेट ओआरएस घोल के हरे, अउ ये है बीपी मशीन है, बीपी चेक करे के। तो बीपी चेक करे के मशीन ला मैं का करत हूँ, ऐसे पूछू ना तो बता देत हूँ। अभी हमन जाथन डिस्पेंसरी यानी कि क्लिनिक, मोर बड़े पापा डॉक्टर है, तो ओकर क्लिनिक में जाथन। चलो, हाँ, तो काम करत रहे ना, तेकर सेती हरे। चलो, हमन पहुँच जाथन। वो देख सकथन, यहाँ पे आप मन ला पूरा डॉक्टरी सामान देखे बर मिलही। संगवारी हो, मोला ना अपन दिल के धड़कन सुनना है, त मैं अभी स्टेथोस्कोप के यूज़ करहूँ। तो एक कन सुन ले, तो सुन लो ना। ये सही है ना? दिल ह कति डहर रथे कि भुला गे रहेंव बड़ी। पिछले बार बताए रहिस, डेरी हाथ डहर रथे कहिके, त कैसे चेक करथे, बता ना। धक धक। कैसे सुनथे मोला तो नहीं पता, लेकिन धक धक ऐसे ऐसे होवत हे। यहाँ पे करथो ना। ठीक तो लगाए रहिस। ता, ठीक तो लगाए रहे। आई में रही दिल हा। ये जब दिल करते। सुना? मोर नहीं सुना, कम से कम एकर सुनाही कि के करथों। डॉक्टर बनत हो परेड, ट्रेनिंग परेड। सुना? वैसे तो आपका तबीयत ठीक है, बस आपको एक इंजेक्शन देना पड़ेगा, फिर ठीक हो जाएंगे आप, टेंशन वाली कोई बात नहीं है। तो अभी मैं कान्हा मोला, खुश रहो मेरा भाई। कहाँ जात हस? हाँ, मतलब पहचान लिस कान्हा, हाँ। फर्स्ट टाइम मिले रहिस फिर भी। संगवारी हो, अभी ना शाम के बेरा हे। आज हमर बड़ी माँ घर ना, मतलब गाँव में बाजार हे, अउ गाँव के बाजार मन अच्छा रथे कथे, त मैं देखे बर आए हूँ। तभी हमन जाथन बाजार, आप मन ला भी दिखाहूँ। चलो बाजार देखथन, बेलसोंडा के बाजार, ठीक। आ गे हन। आज ज़्यादा भीड़ नहीं है, काबर अभी टाइम भी नहीं होए, और आज सोमवार के ज़्यादा भीड़ नहीं रहे, शुक्रवार के बाजार लगथे, ओमे ज़्यादा भीड़ रथे। देखो बाजार। भिंडी सब्जी लेथन, भिंडी एक और टमाटर। संगवारी हो, अभी टमाटर के रेट तो जानथो आप मन ह कतका। इस भाजी लेवत हन, पूरा दे दे, हम आए में। संगवारी हो, बाजार के एक खासियत हे, मतलब मोला बाजार काबर अच्छा लगथे, काबर सुरता आथे, जब मैं अपन नानी गांव के बाजार जांव ना, त नानी ह बाजार ले खऊ धर के आए, चना, मुर्रा, फल्ली, ये सब लेके आए। तो ओ दिन ओ खऊ ना बहुत ही स्पेशल रहे, बचपन के ओ चीज़ बहुत ही स्पेशल लगथे आज भी। भैया आ गे। भैया रायपुर गे रिहिसे, अभी आवत हे भैया हमर। बाजार में खऊ ले रहेन आलू भजिया। खाओ, खाओ। कतना, का नाम है? अच्छा। चल, करो, ऐसे करो, ऐसे। चा। तोता उड़, मैना उड़, कोयल उड़, चिरई उड़, कढ़ाई उड़। ए दे। ते भी करे हस। क्लिनिक में आ गे हन, देखो हमर डॉक्टर साहिबा। डॉक्टर साहब, मोला ना का बताओं कैसे लागत हे, एक हफ्ता हो गे सुतथों तहन नींद नहीं आए, तहन नींद नहीं आए, अउ खाथों तहन भूख नहीं लागे। कुछ इलाज हे त बता ददा। का? 12 बजे रात में धूप में 1 घंटा बैठबे। 12 बजे कहाँ धूप रथे? वो तो प्रॉब्लम है, मैं इलाज बता हूँ। 12 बजे धूप में नहीं, कहाँ बैठबो, कैसे यार, बता ना। 12 बजे धूप नहीं रहा रात कन, बताए कैसे डॉक्टर बना दिस भाई, ये लगत है। मोर माँ के घर आए हों तो देखे तो हो आप मन का कहिस तेला। तो आज के वीडियो ला बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद।